विनव्यं कटेशं ननाथो न नाथ सदा व्यं स्मरामि स्मरामि हरे व्यङ्कटेश प्रसीद प्रसीद प्रियं प्रयच्छ प्रयच्छ ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக சுப்ரபாத்தம் துயில் எழுப்புதல் எந்த இராமானுஜமுனி சபா திருமுற்றத்து அடியார்குழாங்களுக்கு சபா சார்பாக அநேக தெரிவித்துக் தெரிவித்துக்கொள்கிறோம் ராஜமன்னார்குடி ஸ்ரீ ராஜகோபால ஸ்ரீராஜகோபால தயாபரதிவ்ய மூர்த்தே தேவாதி தேவ ஜெகதேக சரண்ய விஷ்ணு கோபாங்கனா குச்சதடேஷு நிமக்ன திருஷ்டே ஸ்ரீராஜ கோப பகவந்தவ சுப்பிரபாதம் மன்மகள் மற்றும் மலர்மகள் ஆகியோருக்கு மணாளனே அடியார்கள் திறத்தில் கருணையும் இரக்கமும் கொண்டவனே தேவர்களுக்கெல்லாம் தேவனாகவும் உலகில் உள்ள அனைவரும் பற்றத்தகுந்த ஒருவனாகவும் இருக்கிற விஷ்ணுமூர்த்தியே கோபிகைகளின் அழகு மிகு அங்கமான தடங்கள் தடாகத்தில் மூழ்கியிருக்க அவர்களை தன் பார்வையால் கவர்ந்த தாமரை கண்ணா ஆயர்குல தலைவா உமக்கு நல்ல விடியலாகுக ஸ்ரீ யத்திராஜ வைபவம் வடுக நம்பி அருளி செய்தது நிஷித்திய சக்ரே சூலம் நிகிபிய ததால உதாட்டிய சர்வேதரு அப்படியும் சைவர்கள் பிடிவாதம் பிடித்தமையால் அனைவரும் சேர்ந்து நிச்சயித்து சங்க சக்கரங்களையும் சூலத்தையும் கர்ப்பகிருகத்தினுள் வைத்து கதவை சாத்தினார்கள் ஸ்ரீமதே ராமானுஜாய நமக ആൾവർ എംബേരുമാനാർ ജിയർ തിരുവടികലേ ശരണം ഭൂതമത് കയിം കരിയപ്രാപ്യുപായതയ അവക്ലപ്ത സമസ്ത വസ്തുമിഹേനോപി അനന്ത തദ്വിരോധി പാപാക്രান্তോപി അനന്ത મદപചാര യുക്തോപി अनन्तमदीयापचारयुक्तोऽपि अनन्तसह्यापचारयुक्तोऽपि एतत्कार्यकारणभूतानादिविपरीताहङ्कारविमूढात्मस्वभावोऽपि

परभक्ति परज्ञान परमभक्ति विघ्न प्रतिहतोऽपि येन केनापि प्रकारेण द्वयवक्ता त्वम् केवलम् मदीययैव दयया निःशेष विनष्ट सहेतुकमच्चरणारविन्दयुगणैकान्तिकात्यन्तिक का। परभक्ति परज्ञान परमभक्ति विघ्नः मत्प्रसादलब्धम चरणारविन्दयुगलैकात्यन्तिक परभक्ति परज्ञान परम भक्तिः मत्प्रसादा देव साक्षात्कृत यथा अवस्थित मत्स्वरूप गुणविभूतिलीलोपकरण विस्तारः अपरोक्ष सिद्धमन्येयम् मद्दास्यैक स्वभावात्मस्वरूपः मदेकानुभवः मद्दास्यैक प्रियः परिपूर्णानवरत नित्यविशदततमानन्यप्रयोजनानवधिकातिशय

द्वयमर्थानुसन्धानेन सह सदैवम् वक्ता यावच्छरीरपातम् अत्रैव श्रीरङ्गे सुखमास्वा श्रीमते रामानुजाय नमः पञ्चाङ्गश्रवणम् श्रीगोविन्द गोविन्दगोविन्दः अस्य श्रीभगवताः महापुरुषस्य श्रीविष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य आद्यब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्री श्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे तमे कलियुगे प्रथमे बाते जम्बूद्वीपे भारतवर्षे बरदघण्टे मेरोहो दक्षिणे पार्श्वे अस्मिन् वर्धमाने व्यवहारिहे षष्ट्याः संवत्सराणां मध्ये क्रोतिनाम संवत्सरे उत्तरायणे शुक्लपक्षे ग्रीष्मऋतौ मिथुनमासे षष्ट्याम् अस्यां सुबदितौ गुरुवासर युक्तायाम् उत्तरफल्गुणिनक्षत्र युक्तायां श्रीविष्णुयोग श्रीविष्णुकरण शुभयोग शुभकरणङ्गुण विशेषेण विशिष्टायाम् अस्याम् शुभदितौ श्रीभगवदाज्ञया भगवत्कैङ्कर्यरूपम् अद्य करिष्ये श्रीमते रामानुजाय नमः ஆழ்வார் எம்பெருமானார் ஜீயர் திருவடிகளே சரணம்